भूख लाग रही है, कुछ दे यार। माँ ने कहा। चल। माँ। हाँ? वे अनु दादी रा लाडू दे नी एक दो। किसी अनु दादी? बिन तो मरी ने 15 दिन होगा। हाँ, बा मरी जदी खर्च हुयो। और के बिंका ब्याह का? बे लाडू अब तक पड़िया है। अब ताई कदे? काल ही तो आया। अरे की कोनी छोड़्यो लाडी, बस सो घिटकियो। सारो दिन डांगरो चरे ज्यूं चरे थारो बाबलियो। माँ, बापू को जन्म कद हुयोड़ो है? 56 में हुयोड़ो है के? 20 साल हुयोड़ो है पक्को ही। छपने में के हो? हाँ, छपने में काल पड़्यो, 20 साल में तो कोनी जाम्या। हाँ, मने तो लागे 20 साल ही जाम्या बे। जणा इतना भूखड़ है। सारो दिन भूख लाग री, भूख लाग री करे। अरे के मीटिंग करो, के खाण ने के भूख लाग री है? के है खाण ने? बे भाटा पड़े। मीठो यां गोबर ही कोनी छोड़े। मीठो कोनी वे के? तने के ठा है, तैं कद चाख देख्यो? हाँ, थाने ही भावे। शहर जाओ जण म्हां खातर की खांड लिया करो। हाँ बेटा, मैं ही घणो ही कहूँ, बाजार जाओ जण मिर्ची बड़ा कचौरी लाया करो, पर को लावे नी। मिर्ची बड़ा और किसी समोसा। की बणा ले, नी जाऊं फिर मैं बाहर कठी। भूख लाग री है मने। के करूं, भूख लाग गई बहुत घणी। की कोनी खाण ने? के है खाण ने? ठीक है, काम करो, चलो, चलो। चलो। सारो दिन खाणो, खाणो, खाणो। मने भी खाणो है की। अरे सुमित्रा। हाँ? के करे है? काका, मैं आज्यो। अरे, अन्नू दादी चालती रही है? हाँ, चालती रही। थारे कितनी थाली आई है? म्हारे पांच थालियां करी। पांच थाली आई है। लाडू बेटा बढ़िया बनाया बेटा। हाँ, लाडू स्वाद आ। घी आळा लाडू लागे चोखा। की पड़्या है घरे? की कोनी पड़्यो, सगळा खा गया। सै गिट गया के तो? गिटोकड़ा मरो। गिटोकड़ा तो थे हो, दूसरा घरां लाडू बाळो। हाँ। ये कोनी काको आसी, काके खातर एक दो की राखां। अरे बे संगीता के ब्याह की कतलियां कतलियां आई जकी कठे? बे एक ही जगह गई। ठीक है। अरे राम राम भाभी। राम राम, राम राम, आओ थे। बैठो, बैठो। और के करे भाभी? सिलाई करूं और के करूं। और रोटी बाटी जीम ली के? हाँ, खा ली। चूरमो चारमो पड़्यो, थोड़ो सो द्यो नी। भूख लाग री। पड़्यो है चूरमो, मैं केने चूरमो बनाया? खाली बर्तन पड़्या, मैं फूकी रोटी जीम्या। अच्छा, शुक्र है। ठीक है। समोसा दियो नी बना के। हेलो। अरे मैं कहूँ भूख। भूख मरता मरस्यो थे। आ जाओ घरे, रोटी बना दी, रोटी जीम लियो। अरे बात तो सुणे, मैं कहूँ भूख। मने ठा है थाने भूख लाग री है। थे घरे आ जाओ। हुआ नहीं सुणे तो। मुक्का। थप्पा मुक्का लगे। पड़ जा। रो ना, रो ना, ये धापा हुवे। मैं कह्यो हो तने। के हुयो रे? रो ना। क्यां रोवे रे? के हुयो तेरे? की कोनी हुयो नी। बापू आवा जो धाप मारी है ने। बापू पाछे धाप मार दी। ओह नो! ठीक है तो, केन आया थे? पाणी पाणो है बापू ने। पा आओ जाओ। बा करती। रो ना, रो ना, रो ना। लाल ही तो यो है, और की। ने तो मैं बताऊं, टाबरों ही कोन टले, हैं? सारो दिन तो घिटे रे। अरे के पाणी पियो, रोटी जीम लियो? मैं तो जीम लियो, खाई आयो मैं तो। जीम लियो? हाओ। कठे? बठे होटल के मांय समोसा और कचौड़ी रो खाई आयो मैं तो। देख तू, देख इनको राम निसरियो। मैं थांके रोज को मंगाऊं, हैं? बतो कोन लाओ। तने फोन करियो नी मैं। फोन करियो? हाँ। कद फोन करियो? मैं कहूँ भूख। मने ठा है थाने भूख लाग री है। थे घरे आ जाओ। वा नहीं सुणे तो। मैं यां कहूँ भूख लाग री है तो थारे खातर की कचौड़ी समोसा ले आऊं। तैं सुण्यो कोनी। फेर की देख्यो कोनी बड्डो आ गयो। अरे माँ, माँ, ओ पजामा थोड़ो सो बड्डो है, इने बिलाते काट दे नी। हाँ, काट दे ने, मारो तो ऊन काटो, मैं तो कोन काटूं नी। थारी लुगाई कनूं कटा पजामो। बठे चीज ले लिया तो थारी लुगाई ने दबे। अठे का पजामो काट दे। कठे है बा? अरे सुणेंगे? हाँ? ओ पजामो थोड़ो सो बड्डो है नी, बिलाते काट दे नी। मेरे हूँ को कटे नी, माँ ने कह दियो, बे काट दे। पजामा काटो अर कणी की काटो अर। काट दिया मार ते दोन्यां ही। माँ के लुगाई कन्या कटा दियो, लुगाई के माँ कन्या कटा दिया। हाँ। काम हो जाए तो माँ के लड़ाई बड़े ना जाओ। आओ। माँ तो लाण पाळ पोस की तो बड़ाई करे। अरे सुमित्रा, कठे है? अरे समली, डावड़ी एक काम करे नी, पजामे ने बिलाते काट दे नी। मैं हूँ कोनी कटे, काकी ने कह दो, काट देसी, मेरे काम घणा ही है। ए, काम कुणी ना करे ना, कुणी न्याल को करे नी, इत्ता है घरे। अरे मंजूड़ी, एक काम करी नी, ये पजामे ने नी, बिलाते काट दे नी। काको जी, मेरे हूँ कटे नी, काकी ने जार आप ही कह दो, काकी आप ही काट देसी। काकी मना कर दियो, काट देसी काकी। इनको काटे नी, वो देखूं बात। अबे जार पजामड़ी तो काट देवां छोरा की, मारो काम सलट गयो। वो दिन के लाग्यो पजामड़ी, पजामड़ी। भाईजी कह दी जण काट देसी तो, काम तो की है कोनी। ले काट देवां नी, काके पहली बार काम के है। ले जीवड़ा काट दिया। मैं कई बार बार कैसे और आप पैर ही कई कर ले। काट दे। अरे। हैं? ओ पजामो कुण काट्यो? ओ पजामो मैं काट्यो, दूजो कुण काट्यो? हाँ, वो मैं काट्यो, मैं। भाईजी, मैं काट्यो, मैं। काको सा, मैं काट्यो, मैं। तो इतो छोड़्यो के आमी, ओ मैं काट दूं।